गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते उधमपुर जिले दी गौरीकुंड बिच अस इस बेल्लै पुज्जे दे आं। अस तुसें गी इत्थूं दे दर्शन करागे, इत्थूं दी जेह्ड़ी संस्कृति ऐ, सभ्यता ऐ, ओह् अस थुआढ़े तक पजाने दा प्रयास करगे। ते आओ, तुसें सभनें कशा पैह्लें तुसें किश में इत्थूं दे विजुअल दस्सना। कुंड बिच पुज्जे दे आं, इत्थै जेह्ड़े पुजारी न, अस इं'दे कोला पुच्छगे इत्थूं दा केह् इतिहास ऐ। पुजारी जी, नमस्कार। नमस्कार, में अशोक कुमार, कमेटी मैंबर। एह् इत्थै जेह्ड़ा गौरी कुंड नांऽ पेदा, माता पार्वती दा जेह्ड़ा मानतलाई दा मायका हा। मानतलाई दा उत्थूं चलियै जेल्लै आंदियां हियां ते इत्थै जेह्ड़ा कुंड ऐ, पिच्छे कुंड तुसें दिक्खेआ होना, उस कुंड च जल गी स्नान करदियां हियां। ओह्दे बाद स्नान करने दे बाद एह् अंदर जेह्ड़ी गुफा, इत्थै गुफा च बेहियै आखदे कि 1200 साल माता ने तपस्या कीती ही भोलेनाथ गी बर रूप च पाने आस्तै। इत्थै जेह्ड़ा बी कोई शरधालु आंदा, अपना कोई बी मनोकामना जेह्ड़ी रखदा ते मनोकामना ओह्दी पूरी होंदी। जां जिस कोई, मतलब, कुसै बेटी बेटी दी कोई शादी निं होंदी ऐ, ओह् बी इत्थै आनियै मन्नत मनदे ते उं'दी मन्नत बी ओह्दी पूरी होंदी ऐ। जि'यां कि माता पार्वती ने बर रूप च पाने आस्तै भोलेनाथ आस्तै तपस्या कीती दी ऐ, ओह्दे आस्तै गै सारा, मतलब, जेह्ड़ा बी कोई आंदा ते ओह्दी मनोकामना पूरी होंदी। ते बाकी दूआ एह् कि जेह्ड़ी एह् देवका बगदी, जेह्ड़ी गंगा मां दी बड्डी भैन ऐ देवका माता, एह्दे आस्तै जित्थै जि'यां उधमपुर देवका, परमंडल देवका तुसें सुने दा गै होना। इत्थै जेह्ड़ा बी कोई आंदा ते देवका स्नान करियै ओह्दे, मतलब, बड़े पाप जेह्ड़े, ओह् पाप कोला मुक्त होंदा ते देवका माता दा आशीर्वाद लैंदे लोक। जी, गल्ल करचै जिन्नी पैह्लें डेवलपमेंट ही, ओह्दे कोला इत्थै क्या डेवलपमेंट होई पाई ऐ? डेवलपमेंट दी गल्ल करां ते पैह्लें धर्म ट्रस्ट कोल मंदर हा, 16-17 साल उं'दे कोल रेहा ते असें 2018 बिच इत्थें दी इक लोकल कमेटी बनाई ते लोकल कमेटी ने 2018 कोला लेइयै हून तक 4 साल च लोकल कमेटी ने जिन्नी बी डेवलपमेंट एह् कराई दी सारी लोकल कमेटी करा दी ऐ। ट्रस्ट आह्ले जेह्ड़े आंदे हे, ओह् जेह्ड़ा जिन्ना बी इत्थें चढ़ावा चढ़दा हा, ओह् लेइयै चली जंदे हे। अस बार-बार उ'नेंगी आखदे रेह् आं कि इत्थें कोई डेवलपमेंट कराओ, कोई बाथरूम बनाओ, कोई धर्मशाला बनाओ। उ'नें कोई, मतलब, इत्थें कोई पैसा निं लाया। जेह्ड़ा पैसा आंदा हा, ते उत्थूं लेइयै चली जंदे हे। ते जेह्ड़ी लोकल कमेटी इत्थें 12-15 मैंबर दी साढ़ी कमेटी ऐ, हर ऐतवार जां म्हीने दे पैह्ले ऐतवार जेह्ड़ी साढ़ी इत्थें मीटिंग होंदी, जो बी कम्म काज होंदा म्हीने दा, सारा म्हीने, मतलब, साढ़ा प्लानिंग बनदी ते कम्म चला दा ऐ। हून जि'यां एह् बना ने अस, धर्मशाला बना दी, एह् मंदर बनाना इक। हां जी। तो जेह्ड़े लोक साढ़े चैनल दे माध्यम कन्नै तुसें दिक्खा दे, उं'दे लेई केह् संदेश रौह्ग थुआढ़ा? अस ते उं'दे आस्तै इ'यै आखने आं कि जैदा कोला जैदा लोक आन, अपने इत्थै माता दे दर्शन करन। कश इत्थै बाकी असें रौह्ने दा बी इत्थै बंदोबस्त कीते दा, जेह्ड़ा बंदा कोई बी आइयै रेही सकदा। होर लंगर जेह्ड़ा साढ़ा 24 घैंटे लंगर इत्थै चलदा रौंह्दा, जेल्लै मर्जी कोई आइयै भोजन करी सकदा, रातीं रेही सकदा, सारा कुछ। जी, धन्यवाद जी। तो साढ़े कन्नै संत बाल ब्रह्मचारी पवन स्वरूप होर न, अस इं'दे थमां बी पुच्छगे इत्थूं दा इतिहास। अज्ज इं'दे असें इत्थै दर्शन होई गे न। तो महाराज जी, तुस केह् आखगे इत्थूं दा जेह्ड़ा इतिहास ऐ ओह्दे बारे च? सारें कोला पैह्लें संजीव जी गुलिस्तान चैनल दा अपना शुक्रिया, जेह्ड़े इत्थूं तक पुज्जे। एह् गौरी कुंड ऐ, अति प्राचीन ऐ, कुसै दा बनाए दा नेईं ऐ। जि'यां पुजारी जी होरें सनाया ऐ, एह् मां पार्वती ने 1200 साल एह् तपस्या कीती इत्थै, ते इस करियै इत्थै शरधालु औंदे न। अस बी अखनूर दा, रियासी दा गड्डी लेइयै आए इत्थै दर्शन करने बास्तै। हून भगवान भोले बाबा दे अपने शुद्ध महादेव जा दे आं, मानतलाई जा करने आं। ते अस इ'यै सारी संगत गी, जेह्ड़ी बी औने आह्ली संगत ऐ, उसी इ'यै आखदे, साक्षात मां पार्वती और भोले बाबा इत्थै विराजमान न। पूर्ण गिरी जेह्ड़ा एह् कुंड ऐ, और इक संत होए पूर्ण गिरी जी महाराज, उं'दी समाधि बनी दी ऐ, मूर्ति लग्गी दी ऐ, बड़े सिद्ध महापुरुष होए पूर्ण गिरी जी महाराज। उं'दा 1987 बिच शरीर जेह्ड़ा ऐ, उ'नें समाधि लैती ही। और ऐसे सिद्ध संत हे, ऐसे सिद्ध संत हे, मिगी अज्ज धोड़ी कोई ऐसे सिद्ध संत लब्भे गै नेईं हैन। उ'नें जीवन बिच भोजन कीता गै नेईं ऐ। उं'दे कोल ऐसियां ऐसियां सिद्धियां हियां, जिसलै कोई रुट्टी मंगदा उसलै रुट्टी आई जंदी, जिसलै कोई चाह् मंगदा उस्सै बेल्लै चाह् आई जंदी ही। ऐसे महापुरुष धरती पर कदें कदें उतरदे न और उं'दे प्रत्यक्ष दर्शन, उं'दी समाधि दे दर्शन करा करने आं। एह् गौरी मां दा जेह्ड़ा एह् कुंड ऐ, एह् भगवान शंकर दा एह् स्थान ऐ जेह्ड़ा, एह् बड़े भाग्यशाली आं अस जेह्ड़े इत्थै आइयै दर्शन करा करने आं और इं'दे पुजारी हुंदे बी असेंगी एह् मिलने दा सौभाग्य मिलेआ ऐ। एह् तुं'दे चैनल दे माध्यम कन्नै अस लोकें गी एह् संदेश देना चाह्न्ने आं। एह् गौरी कुंड, जि'यां पुजारी जी होरें आखेआ ऐ, 24 घैंटे दिन रात लंगर लग्गे दा ऐ, कोई बी आइयै इत्थै रेही सकदा ऐ। और में दिक्खेआ ऐ, पैह्लें बी अस औंदे हे, ओह्दे कोला हून दिक्खेआ ऐ, इन्नी ज़्यादा डवैलपमैंट होई दी ऐ, इन्नी ज़्यादा डवैलपमैंट होई दी ऐ, बहुत अच्छा ऐ एह्। ते इस करियै बड़ा बड़ा शुक्रिया गुलिस्तान चैनल दा। भाई, इक होर सवाल रौह्ग, जि'यां तुस बी इत्थै गड्डी लेइयै आए और जेह्ड़ी चनैनी कोला अग्गें जेह्ड़ा इत्थूं दा रस्ता ऐ, ओह्दी खस्ता हालत ऐ, ओह्दे बास्तै डिपार्टमैंट गी केह् आखदे? डिपार्टमैंट गी केह् आखना ऐ, इस बारी बारिशां बहुत ज़्यादा होइयां न और रस्ता बना करदा ऐ, ते इस करियै डिपार्टमैंट ने बी कम्म करा करदा ऐ। ऐसी गल्ल नेईं ऐ भई डिपार्टमैंट कम्म नेईं करा करदा, ते उस कम्म गी करदे करदे टाइम ते लगदा ऐ, ते अगले साल लगभग लगदा ऐ अगले साल तक रोड बिल्कुल क्लीयर होई जाना ऐ। ते पर पिच्छें दिक्खेआ जा उधमपुर दा इद्धर जिन्ना बी रोड ऐ बिल्कुल खस्ता हालत ऐ। पर में एह् आखङ प्रशासन गी थोह्ड़ी सुध लैनी चाहिदी ऐ, जेह्ड़ा एह् डिपार्टमैंट ऐ थोह्ड़ी सुध लैनी चाहिदी ऐ। साढ़ा एह् तीर्थ स्थल ऐ भगवान भोले बाबा जेह्ड़ा एह् अपना शुद्ध महादेव। दुनिया दे बिच 12 ज्योतिर्लिंग न, जेह्ड़े श्रेष्ठ 12 ज्योतिर्लिंग, और कुसा गी शुद्ध महादेव निं आखेआ। शुद्ध दा मतलब होंदा परिपूर्ण, पूर्ण, प्योर। और एह् भोले बाबा, जम्मू कश्मीर इन्नी पवित्र धरती ऐ, भगवान शंकर गी बी कैलाश पर्वत छोड़ियै ते मानतलाई आइयै इत्थै ब्याह् कीता। इन्नी पवित्र धरती ऐ। और जित्थै खड़ोते दे आं अस, गौरी कुंड आखदे न, मां पार्वती ने हजारां साल तपस्या इत्थै कीती दी ऐ। जी। पुजारी जी, जि'यां इत्थूं दा उधमपुर दा जेह्ड़ा प्रशासन ऐ, एडमिनिस्ट्रेशन ऐ, तुस ओह्दे अग्गें केह् आग्रह करगो कि कि'यां इत्थै डवैलपमैंट होनी चाहिदी और जि'यां रस्ते दी खस्ता हालत ऐ, ओह्दे बास्तै केह् तुस प्रशासन अग्गें अपील करगो? अस उं'दे कन्नै इक अपील करने कि जि'यां इक इत्थै एह् रोड जेह्ड़ा तुस जिस उप्पर रोड च आए, एह् रोड पत्नीटॉप कन्नै बी लिंक होआ दा, कम्म लग्गे दा। अस आखने कि जल्दी कोला जल्दी इस रोड गी बी बनाया जा कि जेह्ड़ा कोई पत्नीटॉप टूरिस्ट बाह्र आंदा, ओह् सारा टूरिस्ट जेह्ड़ा इद्धर र'वै, इत्थै मतलब लोकें गी रोजगार बी मिलङन, बाकी मंदर आह्लियें दर्शन करी मिलङन, बाह्रा बड़ी दूर दूर दा लोक आंदे न। बाकी जि'यां इ'नें सनाया कि बाबा पूर्ण गिरी जी महाराज, एह् इं'दी जन्मभूमि बी इत्थें दी गै ही। इ'यै इस जगह बिच जेह्ड़े मंदर हे, इं'दे गै पिता हुंदा नांऽ हा, मतलब इं'दे गै नांऽ हा। एह् मालक स्हेई हे ते इ'यै हे बाबा पूर्ण गिरी जी महाराज, साढ़े गै परिवार दे हे। एह् 45 साल दे बाद मतलब इत्थें बापस आए, निक्की उम्र च इत्थूं घरा चली गे हे। एह् 45 साल दे बाद म्हातम बनियै इत्थें आए हे। कुसै गी पता निं ऐ हा, कुसै उं'दे कन्नै पहचान निं ऐ ही। जेल्लै 45 साल दे बाद आए, ओह्दे बाद उ'नें आनियै थोह्ड़ा बहुत जेह्ड़ा बनाया हा। जेल्लै ओह् समाई गे, चोला छड्डियै, ओह्दे बाद इक लोकल कमेटी बनाई। उं'दे कोल आनियै उ'नें केह् कीता कि डवैलपमैंट कराने आस्तै ट्रस्ट गी सौंपेआ कि चलो धर्मार्थ ट्रस्ट जेह्ड़ा इत्थें डवैलपमैंट कराग। उ'नें डवैलपमैंट कराने दे बजाए उल्टा जेह्ड़ा बी ऐ हा इत्थें, इवन के माता दे बंधे गैह्ने बी ऐ हे, ओह् बी लेइयै चली गे। असें बड़ी बार उ'नेंगी आखेआ कि भाई साढ़ा जेह्ड़ा समान थुआढ़े कोल ऐ, ओह् असेंगी बापस देओ। अज्ज मतलब बार बार ओह् इ'यै आखदे कि हां भाई दिन्ने आं, दिन्ने आं, 4-5 साल होई गे इ'नें साढ़े मतलब ओह् कोई समान निं उ'नें बापस दित्ता। जेल्लै असें उं'दे कोला बापस लेआ ते उ'नें साढ़े उप्पर FIR बी लाई, साढ़ी जेह्ड़ी कमेटी 200-300 बंदा इत्थें कट्ठा होए दा, ते बड़े मतलब सारे लोकें सैह्योग कीता, एडमिनिस्ट्रेशन ने बी सैह्योग दित्ता साढ़ा, ते तां करियै असें उ'नेंगी ट्रस्ट बी इत्थूं नसाया ते हून लोकल कमेटी जेह्ड़ी ऐ इस मंदर दी देखभाल करा दी। सारे हून पूरे ग्रांऽ दे, बाह्र दे बी जिन्ने बी शरधालु जेह्ड़े आंदे, हर कोई इत्थें मतलब अपनी श्रद्धा कन्नै जो बी मन करदा कुसै दा ते आनियै अपने डोनेशन बी करदा, मतलब लंगर चला दा जेह्ड़ा साढ़ा, ते ओह्दे च बड़े सारे लोक जेह्ड़े असें ऐड कीते दे न, जेह्ड़े कोई राशन भेजी ओड़दा, कोई किश बी ऐ, ते हर बेल्लै जिसलै बी कोई आई सकदा, रेही सकदा, बाकी लंगर पानी जिसलै मर्जी आवै कोई, साढ़े चार पंज बंदे जेह्ड़े इत्थें मौके पर गै होंदे न। ते शुक्रिया, शुक्रिया थुआढ़ा। तो जि'यां इ'नें सनाया, जेह्ड़ियां इत्थै कमियां न, उसी दूर करने लेई जेह्ड़ी डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन उधमपुर ऐ, उ'न्नै बी थोह्ड़ा इत्थूं दा संज्ञान लैना चाहिदा। होर अपडेट लेई तुस जुड़े र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी कन्नै। मिगी देओ इजाजत।